हेलो जी, राम राम सारयां नै, छोटे बड़े, भाण भाई, काके ताऊ, काकी ताइयां नै, सारयां नै मेरी हाथ जोड़कर राम राम। और सारे ठीक हो? उम्मीद करूँ भाई सारे बढ़िया होगे। और आप सब की दया तै और भगवान की दया तै हम भी जमा ठीक ठाक सां। तो और काम तो मेरा हो गया था मोटा मोटा, तो मतलब बस के है, झाड़ू पोछा होया है, रोटी बना दी, सब्जी में मन्नै आज कढ़ी बना दी। और यो मन्नै बेरा है यो क्यूकर टांग राख्या है। आड़ै है ना बर्तनां पर भाई इतनी माखी बैठ जा, इतनी माखी बैठ जा, रैक पर का जमा नू बुरा हाल मचा दे है रैक पर कासणां का। तो रोज तो साफ भी करने पड़े, लेकिन है ना फिर वो जमा नू मन्नै गिलान सी आ जा, माखियां का गोबर आड़ै कर दे। तो मैं है ना सारा काम करके और इसनै साफ सुफ करके और फिर या इसके ऊपर का ढक दूँ हूँ। जमा नू सही है। आजकल रसोई में जो वो रैक बनवावा है ना दराजां में, वो जमा एक नंबर का लग गया मन्नै। बहुत बुरा हाल कर दे। एक तो सर्दियां में तो जमा है, गर्मियां में तो इतना ना होता, सर्दियां में तो आड़ै बेरा ना के गरमाश मिला है, बुरा हाल कर दे हैं जमा। और झाड़ू पोछा मेरा हो गया है। रोटी आज मैंने नरी रोटी बना रखी क्योंकि वे बच्चे आ रहे हैं ना, तो और कुकर भर दिया मैंने, वो 5 लीटर का कुकर है, वो कढ़ी का बना, कढ़ी बना दी है उसमें। वो बोले, "आंटी हम कढ़ी खावांगे", तो उन खातर मैंने कढ़ी बना दी थी। और आज मैंने है ना के कर रखा, पूरा धोबी घाट खोल रखा है। कितने कपड़े वे दिखे हैं, वे धो दिए, मशीन में चालण लाग रहे हैं। और चादर चूदर याड़ै पड़ी है। और एक भाई कल है ना म्हारे गेल एलवी में जुड़ रहा था यूपी तै, वो बोल्या, "दीदी मेरे को होका ना पता के हो है।" देख ले भाई, यो है होका हरियाणा में, मतलब या जमा खास चीज हो है होका। यो है भाई, इसमें आड़ै आग रखी जाया करे। और यो हो गया, इसने आड़ै नू बैठ के और नू पिया करे। मैं तो पिया ना करदी, बाकी आपके अंकल पिया करे, वो आप देख लियो व्लॉग में, क्यूकर पिया करे हैं। और इब ऊपर का तो मेरा काम हो गया था, मतलब रोटी बाद में खावांगे, तो मैं इब नू सोचूँ हूँ भाई नीचे डांगरां नै बांध आऊँ। वो दिखे क्या आपने? वो देख लो, दिखते होंगे खड़ी खड़ी बाट देख, देखो भैंस देख लो क्यूकर देखण लाग रही है। नू सोचा वा कोड बरसी आओगी। तो मैं इब जाऊँ हूँ उसकै धोरै और उसनै सानी गेर के बांध आऊँ। इतने फिर कपड़े धुजेंगे निचोड़ के, फिर वापस तै मोटर चला के फिर उन्हां नै नुहा के आऊँगी। तो सब तै पहले मैं उन्हां आगे सानी गेर आऊँ। सानी तो मन्नै बे रखी है, बस तूड़ी बे के आणी और चून लगा के आणा है शाम खातर। बे आऊँगी और इब चून लगा आऊँगी बीजी ब्याजी में। तो मैं इब थोड़ी बार में जाकर या आई। तो जी नीचे का तो काम मेरा गया था हो, और मैं आ गई थी ऊपर। बस कपड़े धोणे रहे थे, कपड़े धोणे, मैं सोची कपड़े भी धोणे हैं। तो बीच में जो बच्चे आ रहे थे उनकी रोटी मैंने बना रखी थी, फिर वो बोले, "आंटी बे भूख कोनी, रोटी हम बाद में खावांगे।" तो अक्षय और उसका पापा कुछ काम लाग रहे थे ना, बोले, "हम सारे इकट्ठे ही खा लेंगे।" मैं कहा, "भाई ठीक है, सारे जने इकट्ठे खा लियो।" तो मैंने सोची इतने मेरे कपड़े रह रहे हैं तो मैं पहले कपड़े धो लूँ, क्योंकि भाई देखो छोटे छोटे दिन होवे हैं और सारा दिन है ना काम में चले जा है, मन्नै तो रेस्ट करने का भी थोड़ा भी टाइम ना लागता। तो मैंने सोची ये रोटी खावांगे ना, जब तक मैं अपने कुछ कुर्ते धो लूँ, अगर बीच में मांगे गए तो कपड़े ने बीच में छोड़ दूँगी और बाद में खाऊंगे तो मेरे कपड़े धुल जाओगे, अच्छा मेरा काम बन जाएगा। तो ये कुछ कपड़े इसे थे भाई जो नए थे, नए कपड़्यां नै मैं है ना मशीन में कोन डाल्या करदी, हाथ गेल्या सर्फ तै ही धो लिया करूँ। और कपड़े मशीन में भी देखो वैसे धो तो लिया है, लेकिन जो उन कपड़्यां की जो सॉफ्टनेस है ना, वा खत्म हो जावे है मशीन में। बाकी के करां, धोणे पड़े हैं भाई कपड़े मशीन बिना काम भी कोन चलता। तो नए कपड़े और जो चुंदड़ी चांदड़ी हो ना, वे मैं सारी हाथ तै ही धोया करूँ। और फिर देख लो, या मैं नलकी लगा ली, क्योंकि बाल्टी बाल्टी पाणी लेण में परेशान हो जानू ना, पाणी की जो निकासी का है ना, वो वाला सिस्टम कोनी, पाणी आड़े ही का जाया करे। तो फिर मैं भाई बाल्टी लेकर तो जमा परेशान हो जाऊँ, क्यों कपड़े मैं है ना बहुत ज़्यादा धोया करूँ। इसी में मतलब रोज़ तो मशीन लगाया कोन करदी, 4-5 दिन में एक दिन मशीन लगाया करूँ, उस दिन हो जाए कपड़े भाई बहुत ज़्यादा। और फिर यो मैं स्टूल ले आई थी, अक साथ साथ इस पर सारे गेर दूंगी और इतना इनका पानी निचड़ जाएगा। तो ये जो ड्रायर वाली मशीन हो रही है ना, या ख़राब हो रही है, तो देखो इब सर्दियां में करवावांगे ठीक साहब जी पे। मैं आड़े लाग गई थी कपड़े निचोड़न और बीच बीच में वे पूछे थे कि चैनल देख लो, चैनल देख लो। तो फिर मैं कहूँ थी, देखो मैं कपड़े धोऊँ हूँ बैठी बैठी, प्लीज आप ही संभाल लो। भाई मेरे है ना कमर में बहुत घणा दर्द रवे है, जमा घणा कसूता दर्द। और पहले तो थोड़ा बहुत ठीक आराम हो सा भी गया था, लेकिन ये फिर बहुत ज़्यादा हो जाए है, बस जो ज़्यादा देर मेरे ते बैठा ना जाता। और भी देख लो, वीडियो ने देखते देखते सारे जने कर दो वीडियो ने लाइक, और जो भी चैनल पर नए हो प्लीज चैनल ने कर दो सब्सक्राइब, क्योंकि भी देखो आपका सपोर्ट की ये बहुत ज़्यादा ज़रूरत है, और आपका सपोर्ट बिना तो चैनल चाले भी कोनी भाई। इतनी मेहनत कर रहे हैं तो थोड़ा आप भी सपोर्ट कर दिया करो। तो जी कपड़े मैं आड़े धोण लाग रही हूँ, और फिर अक्षय नू कहा था, मम्मी इन बच्चा ने लेके है ना अक्षय आज हांसी जाओगा। बोले कुछ सामान लेके आणा है। तो मैंने कह दी थी, भाई कुछ सामान लेके आओगे ना, तो जो अवेलेबल जो घर पे मेरे पास जितनी मेरे पे मदद करी जाओगी ना, उतनी तो मैं कर दूँगी। और जो जमा घणा ज़रूरत का सामान है ना, बस भाई वो ही लेके आइयो, फालतू सामान ना लेके आइयो। भाई बर्तन वगैरह भी जो कुछ होगा ना, घर तै ही काम चला लेंगे। देखो भाई, बाहर तै बच्चे आवैं ना तो न्यू ला लो, एक तरियां तै इननै घर ए सा बसाणा है आड़ै, है ना। तो कुछ कुछ मतलब एकदम तो सारी चीज़ याद भी ना आया करदी। बाळक काम करण लागेंगे, सोचेंगे फिर, हाँ भाई, आड़ै से इस चीज़ की ज़रूरत है, आड़ै से इस चीज़ की ज़रूरत है, तो जब जाके काम चाल्या करै, है ना। जब मतलब एकदम तो आपां भी अपणा घर बसावां, तो जब भी आपणा ना बेरा पट्या करदा भाई, कब कौन सा टेम पै किस चीज़ की ज़रूरत पड़ जावै। तो फिर मैं इन्हें कहूँ थी, मखा बेटा, थमनै जो चीज़ की भी ज़रूरत पड़ती चालै ना, थम बता दियो, मेरे धोरै सारी चीज़ है, मैं थमनै दे दूँगी, काल ना पाइयो थम। बोले, ना ठीक है आंटी। तो ये सामान है ना, इनकी पर्ची देखी मैंने, घणा ए सामान लिख रहे थे, और मैंने इनका सारा सामान कटवा के बस इनका थोड़ा सा सामान रख्या था कि यो भी आड़ै है, यो भी आड़ै है, यो भी आड़ै है। और तो फिर बोले, ठीक है आंटी। भाई सिलेंडर था घर पर, सिलेंडर भी दे दिया था मैंने, चूल्हा कोन था भाई, एक्स्ट्रा चूल्हा ये ले आए। तो फिर इब वे कहवैं हैं कि मम्मी रोटी घाल दे, इब हम रोटी खा लेंगे। तो मैं बोली, मखा बेटा बस इब तो 2 मिनट का काम और रह गया, इतनी बार डट गए ना, तो 2 मिनट और रुक जाओ और फिर खा लियो। तो वो बोले, आंटी ठीक है, एक बार आप कपड़े धो लो, काल ना पाओ। मखा भाई काल पाण की तो बात कोनी कर। वो फिर बोले कि भाई ये भी बस में भी टाइम रह रहा था हाँसी जाण में। तो फिर बोली कि इतना धो ले मम्मी, हम बाद में खा लेवांगे। तो वो बैठी बैठी बैठक में अपणा गपशप मारण लाग रहे हैं और मैं आड़ै कपड़े धोण लाग रही हूँ। और कपड़े धोणे के बाद फिर भाई आज धूप अच्छी थी, मैं सोचूं थी भैंस भी नुहा दूँ, लेकिन फिर टाइम कुछ ज़्यादा हो गया। ये बच्चा के पास ये रोटी खाण लाग गए ना, फिर मैं उनके धोरै बैठ गई थी भाई, बात करण लाग गए थे भाई, और के के चीज़ लेके आओगे, के लेणा है, के ना लेणा, ये सब कुछ डिस्कस करण लाग गए थे उनके गेल्यां। तो फिर मैं थक गई थी जमा भैंस, फिर मैं नुहाण कोन पाई। नेक्स्ट दिन देखूँगी अगर नुहाई गई तो। तो देख लो कपड़े कितने सारे हो गए हैं, इतने कपड़े धोणे, मतलब हाथ तै धोणे हों ना तो भाई जम्मा जम्मा मैं तो न्यू कहूँ, मैं तो कपड़े धोण में रह लूँ। और या मशीन है तो भाई मेरा नहीं, मेरे ख्याल में सारी औरतां का आगा आ रहा है, नहीं तो मेरे ख्याल में सारा दिन कपड़े कपड़्यां पे बैठी रहवै औरत तो। इनका और सर्दी में तो और भी ज़्यादा हो जा हैं, इब न्यू सोचे जा गर्मी में, लेकिन गर्मी से ज़्यादा कपड़े देखो सर्दी में हो जा। गर्मी में तो आपां नै जो एक बार पहर लिए वो पहर ही लिए, लेकिन सर्दी में तो पता नहीं दो दो तीन तीन, दो दो तीन तीन इस तरियां न्यू रहे जावैं हैं। तो भाई कपड़े मेरे देख लो सारे निचड़ गए थे। इब रह गई थी मेरी जो बाहर थी ना, जो चादर चुदर थी, वे चादर रह रही है निचोड़नी। और बस सारे मेरे कपड़े धो गए। मशीन का पाणी है जो वो मैंने ड्रेन पर लगा दिया था। और ये बस दो चादर और रह गई थी ये निचोड़नी। और उसके बाद भाई मैं अपने भिवानी की बताऊँ थी, तो अदिति आज स्कूल में भी ना जावै थी, बोली, मम्मी आप भिवानी जाओगे? मैं बोली, बेटा देखी जाओगी, जावांगे कि नहीं जावांगे, क्योंकि भाई अदिति के पापा का काम ऐसा है, इनका के पता किस टाइम कहाँ से फ़ोन आ जावै और इन्हें इमरजेंसी में जाणा पड़ जाए। और उस दिन भी मतलब काल भी ये तैयार हो लिए थे जमा नहा धो के ना, लेकिन एकदम फ़ोन आ गया तो तैयार होए आए, मतलब रह गए, काम पर जाणा पड़ा। देखो भाई काम भी ज़रूरी है, घरां रहे कुछ कोनी, काम नहीं करेंगे तो फिर वही बात है, घर का काम कुकर चलेगा। तो मखा चल कोई बात ना, अपणा काम ज़रूरी है, पहले आप काम कर लो, भिवानी बाद में चाल पड़ांगे। भिवानी मेरा थोड़ा सा अपॉइंटमेंट ऑफिस में काम है जी। हेलो जी, देखो। राम राम जी सारयां नै। या के ठा ल्याई? आपे बरगी ठा ल्याई यो। देखो इनकी शक्ल मिलै है ना दीती क्रिस की आपस में। अरे अक्षय की बेबे है, मेरी शक्ल कोन मिलती। अक्षय की, फिर अक्षय की बेबे तू भी तो होगी ना, या फिर भी इसकी लाडो। तो भाई राम राम जी सारयां नै, और सारे ठीक हो, कैसे हो? उम्मीद करूँ जी सारे जमा बढ़िया होगे। और आज आपनै मैं मेरे पड़ोसियां तै मिलवाण वाली हूँ, क्योंकि वे बच्चे हैं ना, अक्षय आज उन्हें हाँसी लेकर जा रहा था, कुछ जो सामान की उन्हें ज़रूरत थी ना, तो वे लेण गए थे। इब वो बुलावैं हैं, कहा आंटी आके एक बार देख ले के के लेके आए हैं हम। और बाकी तो मैंने इनते मना कर दिया था भाई कि ज़्यादा सामान ना लेके आइयो, बर्तन वगैरह की जो भी ज़रूरत पड़ेगी ना तो आड़े तै ले लियो, जड़ै तै हो सकेगा ना तो आड़े तै साध देवांगे भाई। बर्तन नुए पड़े रहे हैं, नरे बर्तन पड़े हैं, तो मखा बेटा आड़े तै ले लियो थम बर्तन। और जो जो मेन मेन चीज़ थी ना वो लेके आए हैं। तो इब मैं जाऊँ उनके धोरै और दिखाऊँगी और मिलवाऊँगी आपनै सारयां तै। और वे के के लेके आए हैं, कुकर कुकर वे रहवैं हैं, दिखाऊँगी भाई। और ना मैं बिना बताए जाऊँ हूँ, देखूँ वे के करदे पाऊँगे। तो चलां इब आपां। देख भैया मेरा स्वागत करण का स्वागत है न्यू हम। ये चला भाई। लो भाई, पहले तो राम राम करो। राम राम। राम जी। हाँ, राम राम भाई। देखो आगे इनके घर में आगे, हाँ। राम राम भाई। यो भाई इन बच्चा का रूम हो गया, इनका सामान हो गया। हैं? देखो भई दीदी, ये लेके आए हैं आपके लड़के बर्तन। लो भाई, छोरा नए चूल्हे की अनबॉक्सिंग करे है। वाह, देखो। और फिर लाइटर लुइटर इसके रे। ओ, आ गया। चक्कू भी आ गया थारा तो। देखो, ले भाई, छोरा ना, इब है ना सिलेंडर और उठा ल्याओ। हाँ, ये रेगुलेटर और पाइप हो गए। अरे भाई, थारा रसोईया कौन सा है रे? यही है। यो है, सारा टेंडर बेचारा यो ही ठा रहा है। क्या है? डनू? हाँ, हाँ। इब मन्ने नू बताओ, थम नौंदा में के खुआओगे? के बनाओ आज? मुर्गा, मुर्गा बनाना है ना गाँव। ना भाई। दाल चावल। दाल चावल। और देखो, ये आगे सिलेंडर आले कढ़ाई चढ़ा ले तोड़े, आज थारे नौंदा हमारा। ठीक से, के बनाओगे रे? दाल चावल। फद्दू। दाल चावल। फद्दू। ठीक से भाई। तो भाई, मुझे फोन नहीं मिला है। बस मैं थोड़ा कुछ दिखा पाई, क्योंकि मैंने थोड़ा सा, मतलब, बच्चे थोड़े से शर्माओ से भी थे और मन्ने भी थोड़ी सी नु अरे, मेरे कान भी देख लियो। तेरे कान के देखा, तू सही है। तो सारा सामान तो एडजस्ट करवा दिया है, अक्षय करवाने लाग रहा है। जो सामान था भाई, सिलेंडर था, वो मन्ने दे दिया, इन तो एक्स्ट्रा था। तो चला लेंगे नुए काम। देखो छोटे बच्चे, छोटे तो बच्चे के हैं भाई, बाहर तो बच्चे आए हैं तो दूसरे स्टेट में आके रहना बहुत मुश्किल हो जावा है। नई नई चीज़ हो जाए, हर एक चीज़ अवेलेबल करवाना थोड़ा दिक्कत आ जावा है। तो ठीक बच्चे हैं, अक्षय लाग रहे हैं इनका साथ में। और या देख लो, फोन, फोन, फोन। इसने बस फोन चाहिए। देखो, पहले मेरी छुट्टी हो जाया करती है टाइम पे, उस टाइम पे मेरा फोन मिल जाया करता। तो मैंने फोन कौन मिलता। हाँ, ये भी है ना, थोड़े लेट जाओ, हर लेट आवे हैं, तो इसने फोन पूरे दिन में 20 मिनट भी कौन मिलता, अभी देख सको हो। हाँ, या इंस्टाग्राम कौन देख पांदी। इंस्टा की बात कोनी हूँ और भी। मैं इब काढ़ ल्याऊँ दूध, 5:30 का टाइम हो गया है, क्योंकि मैं बच्चियां धोरै चली गई थी, नहीं तो काढ़ ल्यूँ। और वे बोले, "आंटी, एक बार आ जाओ, सामान देख जाओ हमारा।" तो मैं बस वो देखण लाग गी थी। हाँ, तो ये मैं जाऊँ दूध काढ़ण। अदिति नु का फट दे ही जाओ, बाय बाय। और कि भाई, सारा तो काम करवा दिया, प्रेस करने की कोई थी वो कर। हाँ भाई, इसने प्रेस कर दी कपड़े का। जाओ, ये भी देख लो आप खुद, देखो, चलती चलती ओड़े लग लेगी। दे दूँ। ठीक है, अभी मैं दूध काढ़ ल्याऊँ, ले ले फोन।